今私たちは千葉海ほたるにいます。とってもいいところ。उतापट्टि कोही जाने होइन नबोल नि यार मेरो युट्युब लाग्यो कि यताゲスト駐車場から出てあれぐるっと回ってこれが本線であれ行っちゃったら稼げちゃうんですよ